आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा। देख सकत हा हमर गाँव ती अभी कतका नेत घाम जनावत हे। अभी ज़्यादा टाइम नहीं होय हे, लगभग 8:30-9 के आसपास होय हे। अउ अइसे लगत जेठ बैसाख कस घाम जनावत हे। त एदे भांचा मन मोर बर रोटी ला हवे अउ पानी ला हवे, नांगर जोतत हे तेन जहा। संगवारी हो, का करिहा, सुक्खा खेत ला जोते ला पड़त हे, जबकि बरसात के दिन आय। आप मन के गांव तरफ कइसना अभी स्थिति हवे? देख सकत हे एकदम फरहर सुक्खा हवे, बइलो मन हफरत हवे घाम के देखे। त एक बहा अउ जोत हों, एदे हरई घुमावत हों, एक बहा अउ जोत हों, तहाँ ढील हों, काबर कि ओहू मन ला देखे ला पड़थे। त हो सकही त कुआं के पानी म टेंड़ देखब, अगर हो जाही त, अब नइ होही त कइसे करब, उसने सोचे हन, काबर कि बने नइ ओगरे हमर कुआं ह, पत्थर हवे नीचे म, अउ का बोलथे, भुलका भी नइ हवे नंदिया टाठा कस। त कल टेंड़ के देखब, नइ तो आज संझा। अब नीचे होही त अब का करब, पड़े रही। संगवारी हो, अब मोर ददा नांगर जोतत हे, मैं ह जात हों छेरिया चराए ला। लगभग एक हरई अउ गाभ मारे ला बाचे हवे। तहाँ फेर ढीलही नांगर ला, तहाँ सांझही भात खाही ददा ह, महूँ छेरिया चरा लेहूँ, तहाँ फेर स्नान के भात वगैरह खाहूँ।